मिल गई नहीं। प्रीति राज से हम लोग पटना के सड़क पर घूमते घूमते मिल गई हैं, आते हैं, दिखाते हैं, मिलते हैं डायरेक्ट बबुआ बिहार न्यूज से। प्रीति राज, सबसे पहले बताइए कि आपको बैगन खाना करके कैसा लगा? मुझे बहुत अच्छा लगा। सबसे पहले बबुआ बिहारी चैनल से जितने लोग हमें देख रहे हैं सबको नमस्कार, प्रणाम, गोड़ छू के गोड़ लागतानी। अभी तक कई गो एल्बम में काम कर देनी, कई गो एल्बम आ रहल बा? देखिए, हम एल्बम बहुत सारा अनगिनत एल्बम में काम कर चुकल बानी, ताकि हम जब से पटना शिफ्ट चुकल बानी रोज एल्बम गाना के शूट चलता। और जब हम शूट पर जानी तो 8 गो 9 गो 4 गो 5 गो शूट हमारे होके रहता। गिनती हम कह के नहीं रखले कि कई गो एल्बम में हम काम खेसारी भैया के एल्बम करके बैगन वाला गाना रौरा बहुत आगे बढ़ गई बनी, बहुत रौरा अभी ट्रेंडिंग में चल रहल बनी जी। ये सब रवा लोग के प्यार दुलार आशीर्वाद बा कि हम बहुत आगे चल रहल बानी। और रवा लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरा कैसे बनाइले रहे कि हमारे आगे जाए। अभी कौन एल्बम आ रहल बा हमरा दर्शक के बताई सब कि कौन एल्बम अभी तुरंत रिलीज होके वाला बा? देखिए, आज हमारे एगो एल्बम रिलीज होके वाला बा अमेज़न से छाता, जो हम अजीत आनंद जी के साथ में कइले बनी और प्रमोद प्रेमी जी के साथ में हम जो काम कइले बनी वो बहुत तुरंत जल्दी आ रहल बा। अच्छा, एक बात बता दे चाहत नहीं, रौरा लाइव चेक करे नहीं, लाइव देखे नहीं सब? जी, हम सब देखे नहीं है, सब देखतानी हम फेसबुक पेज के थ्रू कि हमरे के का लोग का बोल रहल बा। काल एगो मौगहिया जवान पेज बा, ओसे दू जना बालो मौगहिया जवान के रौरा बारे में कुछ कहत रहे लोग, उनका लोग के बारे में रौरा का कहे के बा? अरे वो मौगहिया हो, मौगा जवान कहला मौगहिया जवान मौगा, वो तो सार सा भोड़ुआ हो। ओकरा बारे में हमरा से बात नहीं करम त अच्छा रही। उ सारे स्टार के नाम धोधा के कहीं से वीडियो उठा के काट के वो अपने घर के खर्चा चलावे। कैमरामैन रौरा डायरेक्ट एकरा के फोकस करत रही। प्रीति राज जी बहुत गुस्सा में बानी, अभी मौगहिया जवान के पोल खोलता नहीं आ जानता नहीं ओकनी के बारे में। उ मौगहिया जवान का रे मौगहिया सार, तोरा बेटी के भतार हमर बाप बोल। खेसारी जी के रलाई पेलाई से तोरा मन ना भरल ह कि हमरा से अजुराय अइलियस? रौरा देखत रही। अब बहुत भला बुरा रौरा के कहले बा लोग लाइव में, पवन बाबा के कहले बा लोग, उनका लोग के बारे में का ख्याल बा? देखी, पवन बाबा के तो हम कुछ नहीं बोल सकत, काहे कि पवन बाबा हमरा खातिर सबसे बड़का भगवान है। काहे कि पवन बाबा के थ्रू हम इतना आगे बढ़ रहल बानी। हम पवन बाबा हमरा खातिर भगवान बन के हमरा खातिर उतरलन और सब उनके थ्रू बा। कहल जाला मौगहिया जवान के कि नाच ना जाने आंगन टेढ़ा, उनका लोग के अपना बारे में ठीक नहीं खे और दूसरा के बेटी बहन के उल्टा बोलत लो। एक रौरा कोनो के सीख दी, कैमरा से चेक जाओ। सीख एक मिनट हम बताई ना, खेसारी जी के जेल में डाल देलो तो कहत कि गाड़ी गैरेज में गई रहल धुआ के आइल बिया। तो सुन ना, गाड़ी अभी गैरेज में से कमे धुआ के आइल बिया, जैसे हम अभी गोइल चली किसी आई के ना ओकनी के काम बा टोल कर आ ओकरे रोजी रोटी खालन सब, गुस्सा थूक दी आ कुछ हमनी के बबुआ बिहारी न्यूज के दर्शक लोग के कुछ अच्छा संदेश दी। कौन कर और एल्बम आ रहल बा, केकरा संगे भी काम कर चुकल बानी? देखिए, हम बहुत आदमी इसमें तो काम कर चुकल बानी और माने कि हम सबके साथ एगो पवन जी के छोड़ के सबके साथ हम काम कर चुकल बानी। तो रउआ लोग के बीच में हमार बहुत जल्दी अच्छा वीडियो वीडियो आ रहल बा। तो रउआ लोग ऐसे ही हमरा पर प्यार दुलार बनैले रही लो और मौगहिया सार पर ध्यान मत दिलो, काहे कि ओकर गाने हो एगो हमरा के ट्रोल नहीं करेला, भोजपुरी के सारा स्टारे के उ ट्रोल करेला। बात सही बा कि ना? जी बिल्कुल सही बात। हमरे के ना सब केहू के ट्रोल करेला और ट्रोल ना करी त खाई कहां से महाराज? अश्लीलता मिटावे के ठिका ले लेबा लोग। अश्लीलता वो अपना घर के अश्लीलता मिटाओ ना जी। अपने घरों में देखले बा हैं अश्लीलता बा का? आखिर बैगन वाला गाना में ऐसा का बा कि अश्लील बाजी का महाराज? कहत लोग बैगन के लेकर ओरा हेंगा करतन। अच्छा, ओकर बेटिया कुत्ता से चुमा लिया आइले त निमन रहेला। अच्छा, जाय दी गुस्सा थूक दी। ओकर मतारी बेटी है कुकुर से चुमा लेवावेली सन गाल में, सब निमन बा। चली देखत रही बबुआ बिहारी न्यूज, हमनी के फिर मिलम सब प्रीति राज से। हमरा जवान ची करे के होई नु मौगहिया जवान मौगा कर लियो, काहे कि हम तारा पैसा ही गुस्सा बनिया। देखिए, हम तारा के अभी रिपोर्टर वाला के थ्रू रिपोर्टिंग करा के तारा के हम का करवाओ तनी। अभी खेसारी जी ने जेल में ठेकले रहन, अब हम ठेकाए। चली ई रही है प्रीति राज बहुत गुस्सा में बनी। अब फिर वो सबके दिखावत रहे, एक से बढ़कर एक न्यूज रो सबके बीच आवत रही। तो जात हमार बबुआ बिहारी दर्शक के कुछ कहे के चाहते हैं? धन्यवाद, नमस्कार, प्रणाम। लोग हमरा को ऐसे ही प्यार दुलार बनैले रहिलो। अब बबुआ बिहारी चैनल के सब्सक्राइब करी लो, ए पर जितना वीडियो आवत ओकरा के प्यार दुलार आशीर्वाद। बहुत बहुत धन्यवाद।
तो वह सब देखत रहिए प्रीतिराज से एक से बढ़कर एक एल्बम आ रहल बा। ऐसा ही देखत रहे बबुआ बिहारी न्यूज। आ मिलते हैं सब अगला बार में नया रिपोर्ट के साथ। तब तक के लिए धन्यवाद।